मज़मून फिज़िक्स क्लास ॾहों बाब 11 सबक 11 हिस्सो पहिरियों मश्क महरूज़ी सवाल एक्सरसाइज़ MCQs। अस्सलाम वालेकुम प्यारा ॿारो, सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार, मां आहियां सनाउल्ला महर। तो प्यारा ॿारो, जीअं त तव्हांखे ख़बर आहे त असीं चैप्टर नंबर 11 असां कंप्लीट करे चुका आहियूं ऐं हींअर असीं जेका त हुन जूं एक्सरसाइज़ सॉल्व कंदासीं, जंहिंमें असां वटि ॿिनि क़िस्मनि जूं एक्सरसाइज़ आहिनि। हिकु असां वटि आहे सेक्शन ए, जंहिंमें असां MCQ सॉल्व कंदासीं। उनखां बाद में सेक्शन बी आहे, जंहिंमें असां न्यूमेरिकल्स सॉल्व कंदासीं। हींअर असीं सेक्शन ए जे तरफ़ हलूं था ऐं असां पहिरें MCQ जे तरफ़ हलूं था, जंहिंमें चवे थो साउंड इज़ अ फॉर्म ऑफ, चए थो साउंड जेको आहे उहो कंहिंजो क़िस्म आहे। ठीकु आहे, उन में असांखे एनर्जियूं ॾिए थो, चवे थो इलेक्ट्रिकल एनर्जी जो क़िस्म आहे, मैकेनिकल एनर्जी जो क़िस्म आहे, थर्मल एनर्जी जो क़िस्म आहे या केमिकल एनर्जी जो क़िस्म आहे। तो प्यारा ॿारो, जीअं त असां पढ़ी आया आहियूं त साउंड जेको आहे उहो मैकेनिकल एनर्जी जो क़िस्म आहे। ठीकु आहे, त हिते जेको असांजो करेक्ट ऑप्शन आहे उहो आहे ऑप्शन बी। उनखां बाद में सेकंड MCQ जी तरफ़ हलूं था। उन में चए थो ऑडिबल फ्रीक्वेंसीज़ रेंज दैट अ नॉर्मल ह्यूमन ईयर डिटेक्ट इज़। चए थो ऑडिबल फ्रीक्वेंसी जेका रेंज आहे, जेको इंसान ॿुधी सघे थो, उनखे डिटेक्ट करे सघे थो, उन ऑडिबल फ्रीक्वेंसी जेका रेंज आहे इंसान जे लाइ उहा केतिरी आहे। 10 हर्ट्ज़ खां 10,000 हर्ट्ज़ ताईं, 20 हर्ट्ज़ खां 20,000 हर्ट्ज़ ताईं, या 25 हर्ट्ज़ खां 25,000 हर्ट्ज़ ताईं, या 30 हर्ट्ज़ खां 30,000 हर्ट्ज़ ताईं। तो प्यारा ॿारो, जीअं त असीं पढ़ी आया आहियूं त इंसान जी जेका ऑडिबल फ्रीक्वेंसी रेंज आहे उहा आहे असांजी 20 हर्ट्ज़ खां वठी 20,000 हर्ट्ज़ ताईं, यानी ऑप्शन बी जेको आहे उहो असांजो करेक्ट ऑप्शन आहे। उनखां बाद में थर्ड MCQ जी तरफ़ हलूं था प्यारा ॿारो। उन में चए थो द एप्रोक्सीमेट वैल्यू ऑफ द स्पीड ऑफ साउंड इन एयर एट ज़ीरो टेम्परेचर इज़। चए थो ज़ीरो टेम्परेचर ते स्पीड ऑफ साउंड जो जेको वैल्यू आहे, यानी स्पीड ऑफ साउंड जेका आहे उहा केतिरी हूंदी। 332 मीटर पर सेकंड, 34 मीटर पर सेकंड, 17 मीटर पर सेकंड, या 680 मीटर पर सेकंड। तो प्यारा ॿारो, जीअं त असां पढ़ी आया आहियूं त स्पीड ऑफ साउंड जेका आहे उहा एट ज़ीरो टेम्परेचर ते जेको हुनजो वैल्यू हूंदो आहे, उहा स्पीड हूंदी आहे, उहा हूंदी आहे असांजी 332 मीटर पर सेकंड। उनखां बाद में चौथे MCQ जी तरफ़ हलूं था। उन में चवे थो साउंड ट्रेवल्स फास्टर इन सॉलिड एज कंपेयर टू गैसेस बिकॉज ऑफ। चए थो त साउंड जेको आहे, आवाज़ जेको आहे, उहो वधीक फास्ट ट्रेवल करे थो सॉलिड में एज कंपेयर टू गैस जे। छाकाणि उनजो रीज़न असांखे ॿुधाइणो आहे। उनजे लाइ ऑप्शन ॾिए थो गैस मॉलिक्यूल्स आर पैक्ड क्लोजली। चए थो गैस जा जेके मॉलिक्यूल आहिनि उहे पाण में तमामु वेझा आहिनि। या चए थो साउंड does not travel faster through a solid than a gas। चए थो साउंड जेको आहे उहो ट्रेवल फास्ट नथो करे सॉलिड में गैस खां। टे ऑप्शन में चए थो सॉलिड मॉलिक्यूल आर पैक्ड टाइटली। चए थो सॉलिड जा जेके मॉलिक्यूल आहिनि उहे हिक ॿिए जे तमामु वेझो आहिनि, तमामु जेको आहे त माना क्लोजली पैक्ड आहिनि। ठीकु आहे, उनखां बाद में चवे थो त गैस मॉलिक्यूल मूव फास्टर। चए थो या त गैस मॉलिक्यूल्स जेके आहिनि उहे वधीक फास्ट मूव करनि था। तो प्यारा ॿारो, अगरि जेकॾहिं असां हिते सॉलिड ऐं गैस जी ॻाल्हि कयूं त सॉलिड में इन जे करे आवाज़ जेको आहे फास्ट ट्रेवल कंदो आहे। छाजे करे त सॉलिड में जेके मॉलिक्यूल हूंदा आहिनि उहे हिक ॿिए जे तमामु वेझो हूंदा आहिनि, यानी असांजो हिते ऑप्शन जेको सी आहे उहो करेक्ट आहे। ठीकु आहे, उनखां बाद में पंजे ऑप्शन जे तरफ़ हलूं था प्यारा ॿारो। तो पंजे MCQ में चवे थो the two factors that affect the speed of sound in air are। चए थो उहे ॿ कहिड़ा फैक्टर आहिनि, जुज़ा आहिनि, जेके साउंड जी स्पीड ते असर अंदाज़ थियनि था। तो उनजे लाइ असां वटि ऑप्शन आहिनि प्यारा ॿारो। चए थो ह्यूमिडिटी एंड वॉल्यूम ऑफ द एयर, घिम ऐं वॉल्यूम हवा जो, टेम्परेचर एंड मास ऑफ द एयर, टेम्परेचर या हवा जो मास। उनखां पोइ चए थो वॉल्यूम एंड मास ऑफ द एयर, वॉल्यूम या हवा जो मास। उनखां बाद में डी ऑप्शन आहे, चवे थो टेम्परेचर एंड ह्यूमिडिटी ऑफ द एयर। चए थो टेम्परेचर ऐं घिम हवा जी, यानी हवा में जेका घिम हूंदी ऐं टेम्परेचर हूंदो, उहे असांजा ॿई जेके आहिनि इफेक्ट कंदा साउंड जी स्पीड ते।
यानी असांजो जेको आहे ऑप्शन जेको डी आहे उहो करेक्ट आहे। उन खां बाद में प्यारा ॿारो हाणे असां हलूं था MCQ 6 जे तरफ़ ऐं उन में चवे थो द सेपरेशन बिटवीन टू consecutive compressions of the sound wave is called time period, amplitude, frequency, wavelength। चए थो ॿ जेके असांजूं वेव्स आहिनि उन ॿिन्ही जे वेव्स जे विच में जेको आहे विच वारो जेको डिस्टेंस हूंदो आहे उनखे असां छा चवंदा आहियूं। जीअं त प्यारा वारो असां चैप्टर नंबर 10 में वेव बारे में इहा शइ असां डिस्कस करे आया आहियूं त टू कंसेक्यूटिव कंप्रेशन्स जेके हुजनि त या रेयर फ्रैक्शन्स हुजनि उन ॿिन्ही जे विच वारो जेको डिस्टेंस हूंदो उनखे असां चवंदा आहियूं वेव लेंथ। ठीकु आहे, हिते जेको असांजो ऑप्शन हूंदो ऑप्शन डी असांजो करेक्ट आहे। उन खां बाद में असां MCQ 7 जे तरफ़ हलूं था जंहिंमें चवे थो द ऑर्डर ऑफ स्पीड ऑफ द साउंड इन डिफरेंट मीडियम्स फ्रॉम फास्टर टू लोएस्ट इज़। चवे थो असांखे ऑर्डर ॿुधायो त कहिड़े मीडियम्स में जेको साउंड आहे उहो फास्ट मूव करे थो ऐं कहिड़े मीडियम में जेको आहे लोएस्ट मूव करे थो। ठीकु आहे, यानी फास्ट खां लोएस्ट जे तरफ़ असांखे हिकिड़ो ऑर्डर ॿुधाइणो आहे। तो असां वटि ऑर्डर कुझु हिन तरीक़े सां आहिनि त गैस में फास्ट मूव करे थो, लिक्विड में जेको आहे त लो मूव करे थो ऐं सॉलिड में अञा लो मूव करे थो। यानी असांखे ऑप्शन जेको पहिरियों सिलेक्ट करिणो आहे उहो फास्टर हुजे ऐं लास्ट वारो ऑप्शन जेको हुजे उहो अहिड़ो ऑप्शन हुजे जंहिंमें असांजो साउंड जेको आहे उहो लोएस्ट ट्रेवल करे थो। ठीकु आहे, तो हिते ऑप्शन ए जेको आहे असांजो न थींदो। उन खां पोइ असां बक़ाया टे ऑप्शन ॾिसूं था। ॿियो आहे लिक्विड, सॉलिड एंड गैस। टियों ऑप्शन आहे असांजो सॉलिड, लिक्विड एंड गैस ऐं चोथों ऑप्शन असांजो गैस, सॉलिड ऐं लिक्विड। तो प्यारा ॿारो अगरि जेकॾहिं असां हिन ऑप्शन सी खे ॾिसूं त सी में असां वटि जेको पहिरियों ऑप्शन आहे सॉलिड आहे। सॉलिड में सभ खां वधीक जेको साउंड आहे उहो ट्रेवल कंदो आहे। उन खां बाद में वरी लिक्विड में ट्रेवल कंदो आहे ऐं लास्ट में जेको आहे गैस में। यानी गैस में जेका साउंड जी स्पीड हूंदी आहे उहा लोएस्ट हूंदी आहे ऐं सॉलिड में जेका हूंदी आहे उहा फास्टर हूंदी आहे। ठीकु आहे, तो हिते जेको असांजो ऑप्शन करेक्ट हूंदो उहो हूंदो असांजो ऑप्शन सी। तो उन खां बाद में हाणे असां हलूं था MCQ 8 जे तरफ़। उन में चवे थो अल्ट्रासाउंड हैज़ सेवरल यूज़ेस इन मेडिसिन एंड इंडस्ट्री, विच वन हैज़ यूज़ ऑफ अल्ट्रासाउंड। चए थो त अल्ट्रासाउंड जेको आहे उहो मेडिसिन ऐं इंडस्ट्री में जेको आहे त मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते यूज़ थिए थो, पर हिते तव्हां ॿुधायो त हिते अल्ट्रासाउंड जो जेको यूज़ आहे उहो किथे थिए थो। यानी हिन ऑप्शन में असांखे ॿुधायो एब्जॉर्प्शन में, प्रीनेटल स्कैनिंग में या डिस्पर्शन में या मेजरिंग ह्यूमिडिटी ऑफ एयर में। ठीकु आहे, तो प्यारा ॿारो ही जेके असांजा टे ऑप्शन आहिनि इहे टई असांजा जेको आहे त वैलिड न आहिनि। जेको अल्ट्रासाउंड यूज़ थिए थो उहो थिए थो हिते असांजो प्रीनेटल स्कैनिंग में। उन खां बाद में नए MCQ जी तरफ़ हलूं था ऐं उन में चवे थो द कॉज ऑफ द एको इज़। चए थो एको जेको आहे कंहिंजे करे प्रोड्यूस थींदो आहे। उन में चए थो एब्जॉर्प्शन जे करे, डिस्पर्शन जे करे, रिफ्लेक्शन जे करे या रिफ्रैक्शन जे करे। तो प्यारा ॿारो जीअं त असां एको में पढ़ी आया आहियूं त एको जेको आहे उहो छाजे करे थींदो आहे, उहो थींदो आहे रिफ्लेक्शन जे करे। ठीकु आहे, नए MCQ जो जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो आहे असां वटि ऑप्शन सी यानी रिफ्लेक्शन। उन खां बाद में प्यारा ॿारो हींअर असीं हलूं था लास्ट MCQ जे तरफ़ जेको आहे MCQ नंबर 10 ऐं उन में चवे थो विच टाइप ऑफ वेव कैन नॉट ट्रेवल थ्रू वैक्यूम। चए थो हेठियनि मां कहिड़ी वेव आहे जेका वैक्यूम में ट्रेवल नथी करे सघे। ठीकु आहे, या असां ईअं बि चई सघूं था त स्पेस में ट्रेवल नथी करे सघे। छाजे करे त न स्पेस में बि हवा न हूंदी आहे ऐं वैक्यूम में बि हवा न हूंदी आहे। हिते असां वटि ऑप्शन आहिनि साउंड वेव्स, इंफ्रारेड रेडिएशन, माइक्रोवेव, एक्सरेज। तो प्यारा ॿारो ही जेके असांजूं टे रेज़ आहिनि यानी इंफ्रारेड रेडिएशन, माइक्रोवेव ऐं एक्सरेज, इहे असांजूं इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव्स आहिनि ऐं इहे असांजूं वैक्यूम में या स्पेस में ट्रेवल करे सघनि थियूं। बाक़ी हिते जेको असां वटि ऑप्शन बचे थो उहो बचे थो साउंड वेव्स। ठीकु आहे, यानी साउंड वेव्स जेके आहिनि उहे वैक्यूम में ट्रेवल नथियूं करे सघनि। तो प्यारा ॿारो ही हुया असांजा चैप्टर नंबर 11 जा MCQ। तो मूंखे उमेद आहे त तव्हांखे सुठे नमूने सां सम्झ में अची विया हूंदा। इंशाल्लाह नेक्स्ट लेक्चर में वरी असां नए टॉपिक सां गॾु मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।